राम राम, जय जोहार संगवारी। संगवारी हो, मैं जात हँव। बाबू तैं कहाँ जात हस? पिक्चर देखे ल जात हँव ना, त जाए नहीं दे, कुछ बहाना बनाए ल लगही। हाँ, का सोचत हस? कहीं नहीं बाबू, ये बाहर तरफ जात हँव। कोन अइसे पहिन ओढ़ के बहिर झन जाथे रे? वो वाला बाहर नहीं गा, बाहर कोती। बाबू दे 100 रुपया गो। काबर? का करबे? काय ना, आंगनबाड़ी के पेपर के मोर फार्म भरहूँ। आंगनबाड़ी के पेपर के फार्म कोन भरथे बे? नहीं गा, वो कॉलेज के फार्म के पेपर भरहूँ गा। हाँ ठीक है, कॉलेज के भरत हस त देत हँव बेटा। वहाँ रसीद लाबे। हाँ ठीक है बाबू, हाँ लाहूँ, हाँ, ले जा। हाँ त संगवारी हो, पैसा के व्यवस्था होगे मोर, त मैं जात हँव पिक्चर देखे ला। कका तैं? कका बाबू ल झन बताबे गो, पिक्चर देखे ल जात हँव। अरे का कीचड़ ला देखबे बेटा, वो नाली पूरा भर गे हे। अरे कका, कीचड़ नहीं गा, पिक्चर, पिक्चर, बड़े पर्दा वाले। हाँ, अच्छा, अच्छा, फिल्म बोलना था रे बेटा। हाँ, हाँ, समझ गया। बेटा, महूँ जाहूँ रे पिक्चर देखे बर रे। नहीं कका, मैं तोला नहीं लेगँव भाई। जाहूँ मतलब जाहूँ, नहीं तो फिर मैं भैया ल बता दूँ। हाँ, ले चल, ठीक है कका, लेके आओ। पिक्चर देखे जाबो रे, पिक्चर देखे जाबो रे, पिक्चर देखे जाबो, पिक्चर देखे जाबो, मजा आही रे, पिक्चर देखे जाबो। का पिक्चर देखे जात हस रे? मैं बड़े सन पिक्चर देखे जात हँव भैया। धर कांदा ला। कइसे रे, का का तोर कका? नहीं बाबू, मैं तो कॉलेज जात हँव गो। तैं बता भैरा। नहीं भैया, यही तो लेहूँ किहिस पिक्चर देखे ला। नहीं पतियास ना। ओकर मोबाइल ला देख भैया, वो वीडियो बनात रहिसे, पिक्चर देखे जात हँव कहिके। देख, देख। हाँ, दिखा, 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 जल्दी दिखा। वो तो मैं जात हँव पिक्चर देखे ला। ठीक, ठीक, असल में कॉलेज तो तोर बहाना है, असल में तोला पिक्चर देखे ल जाना है। हाँ, हाँ बेटा। निकाल, पैसा निकाल, जल्दी निकाल। दे ना बाबू, जान दे ना गो। दे बोले ना, दे दे। तोरे सेती हरे कका नहीं पढ़ावँव ना। साले कतेक पिक्चर देखे ल जाबे। चल ना भैया, देख तो डरेस पिक्चर। बड़े सुन। ए, फेर का होगे रे? हाँ बाबू, वैसे का पिक्चर देखे ल जात रहे हो रे? ओ छत्तीसगढ़ी पिक्चर था बाबू। का बोलेस? छत्तीसगढ़ी पिक्चर? हाँ बाबू। त ले जा ना बेटा, चल जा, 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 जा। छत्तीसगढ़ी पिक्चर देखबे ना त जा। बाबू, ये छत्तीसगढ़ी पिक्चर है, तेरे सेती देथस का गो? अउ दूसर पिक्चर रहितिस त नहीं देतेस ना? वैसे काबर? काबर कि बेटा, छत्तीसगढ़ी पिक्चर में ना हमर लोक संस्कृति, बोली भाखा, ये सब ला देखे ले मिलथे रे। हमर जो नंदावत हे हर चीज ह, वो नहीं नंदावय। पिक्चर देखे ल जा बेटा, जा। तैयार है भैरा? चल जा बे। जाहूँ, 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 जाहूँ। हाँ, चल जा, बने देख के। राम राम, जय जोहार संगवारी। संगवारी, हमन देखे आ रहा। का पिक्चर है रे? प्यार झुकता नहीं। हाँ, वैसना पिक्चर। एक लड़की उही इंसान के करीब जाथे, जेन इंसान ओखर दिल म जगह बनाथे। अउ तैं मोर दिल म जगह बना डरे हस, परमानेंट। राम राम, जय जोहार संगवारी हो, अलकरहा न्यूज में आप मन के स्वागत है। संगवारी हो, आप मन ला आज दिखाबो डार्लिंग प्यार झुकता नहीं पिक्चर के दर्शक मन के का बात है, विचार है, ओला रखबो आप मन के सामने में। तो संगवारी हो, हमन सीधा बात करबो बुजुर्ग मन से, काबर कि अभी युवा साथी मन ला पूछबो तो बताही रोमांटिक सीन ला और फाइटिंग ला। अभी हमन दिखाबो, एक झन बुजुर्ग दिखत मोला, ओकर से बात करात हूँ, वो बताथे पिक्चर के बारे में। चल, ले चलथन, चलो। तो काका, आप मन के स्वागत है हमारा अलकरहा न्यूज में। स्वागत। हाँ, जय जोहार बेटा, जय जोहार। तो काका, हमन जानना चाहथन कि आप मन ह डार्लिंग प्यार झुकता नहीं पिक्चर देखे तो आप मन ला कैसे लगत हे? आगिस? मोला तो कहीं नहीं लगिस बेटा, मैं तो बने हूँ रे दे। मोला कुछ नहीं है। ए काका, कैसे लगत नहीं पूछत हँव, पिक्चर कैसे लगिस ओला पूछत हँव। अरे कीचड़ तो बेटा अलकरहा महकत रहिस रे, झन पूछ बेटा, झन पूछ, अलकरहा महकत रहिस वो पिक्चर हा। ए निपोर काका, कैसे हस? का का बताथस? काला पूछथँव, काला बताथस? काका, आप मन हा पिक्चर म हीरो देखेव ने? ओमा जीरो कहाँ रहिस रे बेटा? ओमा तो हीरो रहिस रे, हीरो रे, हीरो। अबू निपोरवा, बने पूछना तो। हाँ काका, हीरो पूछत हँव, हीरो गा, हीरो। हाँ, कोन रहिस? मैं हीरो तो मैं ही रहेंव का बेटा? मैं हीरो। ए, माँ कसम। बर्बाद है काका। अबे ओती का लइका मन ला पूछथस, पूछना त मोर जर पूछना। हाँ, त संगवारी, हमर सन एक युवा साथी बताना चाहत हे, कुछ पूछथन ओकर से, वो बताही। ए काका तो मोर धनिया बो दिस हे, त चलो आप मन ला ले चलथंव वो भैया जगह। त स्वागत हे आप मन के हमर चैनल अलकरहा मा। आप मन डार्लिंग प्यार झुकता नहीं पिक्चर देखे हव? हाँ, देखे हँव। हमन जानना चाहथन। अरे बिंदास पूछ, मैं बता दूँ कि पिक्चर के हीरो के का नाम हे। इतना सरल सवाल, हीरो के नाम पूछथस? हाँ, बताओ ना। अमरीश पुरी। संगवारी हो, आप मन ला दिखाएन न्यूज, जेमा पहली शुरू दिखाएन अपन सियान मन के, ओकर बाद जवान, अब दिखाबो आप मन ला लइका से पूछथन कि वो जानथे कि नहीं जाने हीरो के नाम। तो चलो आप मन ला ले चलथन। तो जय जोहार संगवारी, संगवारी हमर संग जुड़ चुके हे हमर साथी, ओकर से बात कराबो। डार्लिंग प्यार झुकता नहीं पिक्चर के हीरो के नाम बताही, तो आप मन ला बात कराथन। तो संगवारी आप मन के स्वागत हे हमर चैनल में। जय जोहार। हाँ, तो संगवारी आप मन बताओ कि डार्लिंग प्यार झुकता नहीं पिक्चर के हीरो का नाम हे? मन। हाँ, तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद, आप मन ह सही आंसर दे, आप मन ला पैसा दे जाथे। ये ले। हाँ, तो बस संगवारी, इसने हमन ला, आप मन ला अपडेट देत रहिबो बस। मया दुलार बनाए रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। राम राम, जय जोहार संगवारी। संगवारी हो, वीडियो कैसे लागिस हे कमेंट के बताहू, काबर कि वीडियो अच्छा से नहीं बने हे, मैं जानत हँव। संगवारी बस अपन मया दुलार बनाए रहू। संगवारी आप मन ला बताना चाहत हँव कि मोर वीडियो भी थोकन लेट आवत हे, कुछ दिन बाद लगातार वीडियो बनाहूँ, तो बस संगवारी अभी थोकन इंतजार कर लूहू। बस आप मन मया दुलार दू, तो अपन हमेशा हंसत रहा, मस्त रहा, इसने आप मन ला हंसाए बर लात रहूँ। बस अपन मया दुलार बनाए रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, हमेशा हंसत रहा, मस्त।